संगवारी हो, आप मन अपन स्क्रीन म जउन 16 मनखे मन ला अपन भली भांति देख सकत हाव ना, त एमन हा रायपुर में जुआ खेलत पकड़ाए गिस संगवारी हो। जी हाँ, आप मन ला बता देन कि रायपुर के हंसी खुशी फार्म हाउस म एमन हा हंसी खुशी जो है जुआ खेलत रहिस हवे, अउ इही दौरान जो है पुलिस हा ड्रोन से निगरानी करत रहिस हवे। हैरानी की बात ये हवे कि पुलिस हा जब चारों मुड़ा ड्रोन ला घुमाइस हवे, त देखिन हवे कि झुंड में एमन हा बड़ा हंसी मजाक के संग म एमन हा जुआ खेलत हे करके। अउ इही कारण है कि पुलिस हा जब वहां पर दल बल के संग म पहुंचिस हवे, त सबके सबके जो है हवा उड़ गे संगवारी हो। बताया जाथे कि ये 16 लोगन मन ला जो है पुलिस हा हिरासत में ले हवे, काबर कि एमन हा जुआ खेलत रहिस हवे। सबले ज्यादा हैरानी के बात आप मन ला ये बता देन कि एखर मन के करा ले जो है बिकट मोबाइल, पैसा, कैश, गाड़ी अउ हर चीज जो है एखर मन के पास से पुलिस हा बरामद करे हवे, जेकर कुल कीमत लगभग 31 लाख रुपया बताए जाथे। सोच सकत हो संगवारी हो, जैसे कि जो है चारों तरफ पुलिस हा अलर्ट मोड में दिखाई देवत हवे, त वहां पर जउन जुआ खेलैया मन हवे, उहू मन अब सक्रिय हो चुके हवे। अउ एमन हा जो है अधिकतर आउटर एरिया के फार्म हाउस या आउटर एरिया के रेस्टोरेंट मन ला चुनथे, खाली जगह एमन हा देखथे, ओखर बाद जो है ऐसे ढंग के एमन हा कारनामा मन ला अंजाम देथे। लेकिन आप मन सावधान अउ सतर्क हो जाओ, काबर कि छत्तीसगढ़ पुलिस जो है हाई अलर्ट में चलत हवे। अउ ऐसे में जो है कोनो भी मनखे हा अगर ऐसे कोनो भी काम करते हुए जो है दिखाई दीही, पकड़ाही ना, त सीधा ओमन ला जो है जेल के हवा खवाए जाही।